हरियाणवी यूट्यूब चैनल देसी माणस। आए बनीता ए। आजा ताई। ए, के करे सै बहू राणी? ए ताई, के करूं, बस न्यू गेम खेलण लाग रही थी। हाँ, देख तो मौज सी होगी है। और ए ताई, मैं तो जमा न्याल होगी। ठीक हो गया। सासू ना सुसरा, घर लाग सुथरा, दे मानी बरगा घर बना रख्या तुम। ये कुएं आए सो अर कुएं आए उठ, कुएं आए बैठ, ठाठ होगे। और ए ताई, जमाए दुखी हो रही थी, सवेरे 4 बजे उठो, फिर भी च्यां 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 च्यां, न्यू को काम में कोनी करती, सारा घर का करया। ये वक्त देखिए निर्भाग सै, देख से गेली बना के कोन राख रे, मन्ने तो उसका बेरा सै। वा तो न्यू कह है कि मैं तो जमाए कमांदी कमांदी बूढ़ी हो ली। कमाण आली लुगाई न्यू कोन पावै हारा सी। इन्हें खाया खाया सै, थाली भर भर की दूध की पिया करदी, हम देख्या करदे। अच्छा ए ताई। इब तो उड़ै गई सै कि ना बुढ़ड़ी के धोरै? मेरा उड़ै के काम ताई? बावड़ी ए सै तू तो। तन्ने मैं इतनी समझाऊं सूं, इतनी समझाऊं, मेरा तेरे खातर लहू बळी जा सै। इब उड़ै के रह गया मेरा? तेरे दादा ससुरे ने गहना इतना कर दिया था, अर सारा ले ही बैठी सै वा, अर इब मैं गई ना, तो पेटी खोली तो बुड्ढा बुड्ढी तू मान चाल लाग रहे थे। देखिए ताई, कितना मतलब भेदभाव, और मेरे तो के घाल्या, कुछ भी कोनी घाल्या, एक यो घाल गी अर बस होगी छुट्टी। तेरा के घाल थी, वा तो आपकी सासू ने भी ना टिकण दिया करदी, इसी निर्भाग थी, और उसने रगड़ दे गेर की एक दिन, और उस नोहरे तै भी कर दे बाहर ने, सारा तेरा ही रहेगा। बात तो सोचण की है ताई। मैं तो तन्ने इतनी समझाऊं सूं और सारी सुथरी सुथरी बात बताऊं सूं, तेरे दिमाग में ना बैठदी। ए ताई, मैं तो न्यू सोचूं, तू ना हुंदी तो मेरा के हुंदा, मन्ने तो बेरा ही कोनी पाटे रे। तन्ने एक और स्याणी बात बताऊं के? बता ताई। उन उस नोहरे में तै काढण बुड्ढा बुढ़िया ने। हाँ। तो जमा न्यू खाली काढिए, हाथ में किम्मे ना ले जाण दिए। ठीक सै ताई, न्यू ए करूंगी। हाँ, और पूरा पूरा ध्यान रख लिए, मेरी बात पर गौर करिए। वा सांप की ढाल मंडली मारी बैठी है सारा माल पे। मन्ने तो ताई इन चीजां की भनक भी कोन था, देख ले ना उसने बताई, थारा बेटा ने कड़े बताई मेरे तो। जामेड़ा तो उस्से का ना सै, उस्से बरगा सै वो भी। या तो बात ठीक कही ताई। चाल तू भी मेरे गैल। ना बेबे, मैं कोन जा, मेरी बात सुन, थारे घर की लड़ाई में मैं क्यों पड़ूं? और मेरा तो तू नाम भी ना ले लिए। क्यों? अक मन्ने तो तेरे ती अच्छा रास्ता दिखाया सै, और तू मन्ने आल दुआ देगी, बहुत चांदड़ी सै वा। ए ताई, दूर खड़ी होके देख लिए। ना बेबे, देख, मन्ने तेरे ती बता दी, वो काम तू करे, और ते ना कर, और ते घेरे में पड़, तू भी पड़ी रहिए फिर। इब्बे जाऊं मैं घेरा में, कुआं में न्यू क्यूकर पड़ जाऊंगी मैं। मन्ने तो इनका बेरा ही कोन था इन चीजां का। छोरा आपका घर तक आया तो अभी घर खाली खाली अपना लग गए। खाली तो लग गए हैं, के बने, मजबूरी है उसकी। रोंदा गया। तुम माँ बाप का देख के रोएगा बालक। सुख तै रोटी खा ले, उसे में बढ़िया। ठीक है सर। न्यारा रहो चाहे सीर में, आराम तै रहो, बढ़िया। फिर भी ठीक सै। अच्छा, अपना सुथरा काम करेगा, जाओ। पड़े रहना कुछ। के फफड़े खिंडाण लाग रहे हो? हैं? के फफड़े खिंडा दे बेटी? और के करण लाग रहे हो? टूम आली पेटी कड़े है? टूम आली पेटी? हाँ। किस तरह बोल रहा है तैं? टूम आली पेटी कड़े है, मन्ने न्यू बताओ, मैं ठीक बोलूं हूँ थारे तै, ठीक है? थम सो इस लायक, कड़े है? ओला ना पर्दा। ओला भी कोन कर रखा था। हो रहा है ओला पर्दा, ठीक है? खड़े हो पहला तो उठते, जल्दी उठो, खड़े हो, खड़े हो। के हम कित जावां? खड़े हो, फिर बताऊंगी के करना है। खड़े हो, खड़े हो, जूते पहरो जल्दी। ए, कित जावांगे हम ये? मेरी ओड़ तै कित्ते जाओ, ठीक सै, जहन्नुम में जाओ, पर आड़े तै खड़े हो, घर खाली करो। तो घेर में तो कड़े जावां ही। घेर भी तो मेरा ही है, खड़े हो ल्यो, जल्दी उठ ल्यो, चलो, चलो, खड़े हो, खड़े हो ल्यो, मैं न्यू कहूँ। ए बेटी, किमे तो शर्म करे। खड़े हो ल्यो, खड़े हो ल्यो, खड़े हो ल्यो। अरे। मैं न्यू कहूँ उठ ल्यो। ये तेरा ससुरा लग और है सुसरा, चलो, लिकड़ो आड़े तै। मार की मंडली बैठ गया। चल लो, अगन हो ल्यो। चलो, चलो। अरे, धक्के ना मारे। मार रखे धक्के। अरे, यो के लकोया है? ये मेरे सासू ससुरा फोटो है। ये मेरे सासू ससुरा फोटो है। आम बस है, थारी तसल्ली कोनी इसमें, मनमाने करे के लको रख्या। ले जान दे। ले जा रख्या, मन्ने दो, मन्ने दो। छोड़ दो। कुछ कोनी इसमें। मैं थारी तसल्ली मानूं ए कोनी ना, पाड़ के देखूंगी मैं, के बेरा क्यों। चलो, चलो, छोड़ो। कोनी बेटी, यो दे दे। आगे न लिकड़ो, आगे न। रह गया, मार दो रही बे। आगे न, चलो दोनों जने, चलो, चलो। जाओ उठते। दे, दे, दे न। पाड़ के देखना पड़ेगा इसमें, किमे न किमे लको रख्या होगा। और बेरा नी कड़े कड़े के किधर रख्या इन्ने। देखिए राजेश के बाबू, एक फोटो थी बुड्ढा बुड्ढी की, वा भी कोनी। वा भी कोनी थी ना। के खोटे करे थे आपां ने? चल के धरे रो। बस रो ना, चल। राजेश की माँ। कित ले जागा? कित चालांगे आपां? ना तो मन्ने भी कोनी बेरा कित जाणा। घर तै काढ दी, नौरे में गेरे, नौरे में तै काढ दी, कित चालां? एक काम कर ले। के करां? इसके बाबू धोरै चालां, एक दो दिन और डट जावांगे, इतने इसने बेरा लगेगा, इतने फेर अपना ठिकाणा टोह लेंगे और किते वृद्धाश्रम में चले जावांगे। स्याणी, चाल तो पड़ांगे, फेर मेरी एक बात राख दिए। के? इस बात का है ना, चौधरी ने भेद ना काढ दिए। कोनी कहूँ मैं, क्यां खातर कहूँ? बस जिकरा ना करिए चौधरी का के। ठीक सै तो। देख, बुढ़ापा में के बिरान माटी होई। बिरान माटी होई। संदीप, संदीप। हाँ बाबू। किमे हुक्का ने, पाणी ने, चाह ने। राम राम चौधरी। राम राम जी, राम राम, राम राम, राम राम। राम राम मौसी। ठीक ठाक, थामने देख के और भी राजी। राम राम। राम राम जी, राम राम। ले, कुर्सी ले बाज के। ले आऊँ बाबू। ले। और चाह बनवा। जाओ। और फसल बाड़ी ठीक सै? हाँ जी, मौज में, सारे काम ठीक। आप सुनाओ। बस मौज हो रही है। हुक्का भर लिया भाई, आग देख ले बाज की। ले आऊँ बाबू। और चाह बोल दे, चाह बना लेंगे। फिर भाभी, कह दे। चाह बनाइए, मौसा और मौसी आ रहे हैं। और जी, बिना बताए अचानक ते आपने तो बिना बताए के जी, गेड़ा मार दिया। जी कर गया था मिलण ने। ना, ठीक करे, ठीक। राम राम मौसी। राम राम। और ठीक सो? हाँ, ठीक है। चौधरी, मिलण ने जी कर गया। चाह बोल दी कर भाभी ने? हाँ, बोल दी भाई। कई दिन हो गए थे। चालना, चालना, चालना। फिर मान ले, टेम काढ ही लिकड़ेगा। ना, मन्ने भी टेम सा कोन ला रहा जी, तो घणे दिन हो गए, मखा मिल के आवां एक बार। फिर आप आगे, वो भी बहुत बढ़िया। फिर मान ले, चौधरी तो कोनी आओ, मिले आप ये चालना, मखा ले मिले ना, बहुत ठीक करे आपने मिलण आगे। है कि मान ले दोनों हांड के आवांगे। हाँ, लो, चालो। ले मौसा। लो, चालो। ले लो, आप ले लो। देख बालक, क्यूकर बाज बाज आगे फिरे। मौज हो रही है। इसे घर में जामेड़ी सै बच्चे। चलो। चलो बस ठीक सै, तो चाह पी। के बतलाओ चौधरी साहब? ना चौधरी, किमे ना। के कहे चौधरी ने? ना किमे नु, चाह बढ़िया बना रखी है। चाह तो टाबर ठीक काम करे हैं, अपनी खूब सेवा बाजरी है, सारे काम ठीक सै जी। सेवा तो होंदी अच्छी जी। ना ठीक सै जी, टाबर खूब काम करे सै, खूब सेवा पाणी चाल रही है, बढ़िया। ना ठीक सै। संदीप। हाँ बाबू। न्यू कर भाई, रोटी बनवा दे। हैं? रोटी जी, कोई नहीं, भूख कोई नहीं। है, बेरा कोनी जी, कद के चाले सो, हारे थके सो, आराम करो, रोटी खा के ने। ठीक सै? खा के चाले थे जी रोटी तो। कोई बात कोनी, बनवा दे भाई रोटी। बाबू, और अपना सब्जी तो बनावा है। बनाओ सै ने, हाँ। और खाट बिछा। ठीक सै, खाट भी बिछा। कमरे में आराम कर लेंगे कोई देर, इतने रोटी बन जाएंगी। ठीक सै, थम बतला लियो, मैं वो उधर बतला लियो। बतला लियो, मैं तो जी खेत कन जाके आऊँ हूँ, आप आराम कर लियो इतना। चलो जी, मैं भी चाल पड़ूंगा, हांड आवांगे। आएंगे ले। बतला ले मुझे इतना। देख आऊंगा मैं खेत खाते। चलो। बेटी। मौसी, तू आड़े रुक जा ना, दो दिन हो गए, कसूता जी लाग रहा है। ए बेटी, बैठी हो। ले बैठ। रुक के जाऊं बेटी, और अभी मनीता एकली है। और देख, राम तेरे वर्गी बहू ना सब ने देवे। ए माँ, मेरा तो उड़े भी माँ ना थी, याड़े भी सासू का सुख ना देख्या। इतना देख के ना जमा इसा लागे है कि मेरी माँ होंदी ना तो मैं तेरे वर्गी होंदी। माँ, तू डट जावे दो चार दिन और। ए बेटी, तू मन्ने माँ क्यूकर कहे है? मौसी, मन्ने मेरी माँ तो देखी कोनी, पर इसा लागे है जो होंदी ना जमा ही तेरे वर्गी होंदी। जै म्हारे बूल बूल में माँ लिकड़गी। ए बेटी, तेरे वर्गी बहू राम सब ने देवे। हैं? तेरी जिंदगी लाभ मालिक सच्चा। देख, एक या बहू है, दूसरे की सासू ससुरा ने भी अपने माँ बाप तै बात समझे, अर वा भी इसे घड़े का पानी पी के गई। जो सासू ससुरे ने देख के राजी कोनी, उसका नणद का दुख न, उसका दिरानी जिठानी का दुख न, हम दो एक भाई। के हो गया मौसी, कित खोगी? ना बेटी, न्यू कहूँ थी, ओड़ै भी वा मनीता एकली है, कुकर काम चलांदी हो। माँ, संभाल लेगी वा अपने आप घर ने, स्याणी सै नू तै वा। हाँ, स्याणी तो सही। बस जा कर ले काम, कई बार हो गई तन्ने पैर पोंछ दी। ले बचा लिया मौसी। ले एक काम कर, चा मैं ल्यायो। धारां को टेम हो रह्यो सै, तू धार काढ ले जा। ठीक सै जी। हाँ। पाँव में दाब दिया मैं कोई बार। देख, खिलवाओगी। ले मौसी। अरे, चा ले आया? हाँ, चा ले आया। तू बना दी थी। पी ले तू भी। मैं पी ल्यूँ। और सुना भाई, तेरी सुना। ठीक ठाक भाई। के बात, हार गई के? ले मन्ने दे। ए मन्ने देखो। ए, वो बोझ की पूजा जान के पे। ए, हम भी बोझ लिया बावली, हमें भी मौको कोनी मिले सके। बस भाई थारी। हाँ बाबू, मौसा अर मौसी आ रहे हैं। उनमें किमे मुरझाया सा कोनी लागे तन्ने? मुरझाया के, मन्ने तो किमे रोल लागे बात में। हैं? उड़ै खेत में गए ना मैं, तो किमे उदास था। हाँ, हंसमुख आदमी। इतनो हंसी मजाक करणी हो आदमी। अर मैं भी मेरी मौसी कने बैठो थो ना, फिर भी उसके आँख्यां में पानी सा आ गया। तेरी मौसी, मौसी के, हम खेत में गए थे ना, उड़ै हरियाली देख के ना आदमी खुश हो जाएगा। उस माणस के आँख्यां में पानी नहीं सका। छत, छत। मेरे मौसो तो इसो आदमी थो, घणो बाथी मिलणी आदमी थो। घणो खुश मिजाज आदमी थो। के कारण सै इस बात का तो किमे न किमे पूछनी पड़ेगी। पूछनी पड़ेगी। तो इसलिए गल के तो मेरे मौसा तै पूछ। पूछांगे, दोनों ने पूछांगे। एक काम कर, तू बुला के ल्या उन्हें, तेरी मौसी ने अर मौसा ने। दोनों ने? हाँ, दोनों ने बोल ल्या। बुला के ल्या। तू न्यू कर। हाँ बाबू। कुर्सी ल्या ठा के। कुर्सी ल्या रे। हाँ। गाल। के बात हुई सै, के नहीं? भगवान जाणे के बात सै। के बात? बैठो, आ जाओ। मौसी, आ जा। हाँ चौधरी। आपने 3-4 दिन हो गए। हाँ जी। किमी उदासी सै चेहरे? ना के बात जी, सै? किमी उदासी कोनी। ना जी, कोई न कोई बात सै। बताओ फिर भी। बात तो किमे सै मौसा, किमे न किमे छुपावै सै, इसो खिल्यो रहणी हो आदमी। अरे इतनो मुरझा रह्यो सै। ना जी, किमी कोनी। हाँ मौसी। ठीक ठाक सां भाई सोमबीर। ना भाई। ना। चेहरो ठीक बतावै कोनी। किमे बात सै बा बता दे, किमे म्हारली बेबे ने कह दी के? ना। तो? खूब सेवा करै मनीता। ना जी, इसे बावले कोनी हामी, 4 दिन हो गए तमने दोनों घुटे बैठे सो, किमी न किमी बात सै, बताओ तो सरी। किमी कोनी चौधरी। ना, म्हारी बेटी ने किमी कह दिया हो तो बताओ। थारे बेटे ने किमी कह दिया तो बताओ। के बताऊं जी? किमे बताई समाधान बनेगा मौसी। न्यू मन में राखेगी ना तो समाधान कोनी बने। सोमबीर। हाँ। भाई, हम तो थारा आसरा लेण आए हां, मनीता नै घर तै काढ दिए। घर तै काढ दिए? इतना बड़ा जुल्म। इतनी हिम्मत बाबू उसकी। इतनी उम्मीद तो कोनी थी बाबू उसतै। चाला कर दिया। हैं? चौधरी, हमने कितै जगह कोनी दिखी। राजेश कित जा रहा है? राजेश कंपनी में जा रहा है। उसने बेरा है, फोन मिला राजेश धोरै। राजेश ने बेरा सै कोनी बेरा? ना, उसने ना कहियो, वो दुखी होगा। नहीं, दुखी होने तो नहीं बताऊंगा तो समाधान तो कोनी होगा। हम चले जावांगे। फिर उनने घर तै काढ दिया, जाओ कड़ै का। ले बाबू, घंटी जा रही है। हेलो। हेलो। हाँ जी, राम राम। राम राम जी। और घर में ठीक ठाक सब? हाँ जी, ठीक है, छोड़ के आऊँ, मैं तो बाहर सूं। और आपके माँ बाबू भी ठीक सैं ना? हाँ, ठीक सैं मेरे माँ बाबू। अच्छा, न्यू करो जी, आप इब्बे आ जाओ। इब्बे? हाँ, इब्बे आ जाओ। के बात, खैरियत तो है ना? ना, खैरियत है, सारे काम ठीक ठाक सैं, बस कोई सा काम सै, आप इब्बे आ जाओ। अच्छा। हाँ जी। चलो, मैं आऊँ छुट्टी। हाँ, ठीक है जी, आ जाओ। ठीक है जी। ले, न्यू कर सोमबीर। हाँ। तेरी मौसी अर मौसा की खूब सेवा कर, मैं मनीता नै ले आऊँ सूं। ठीक सै? सेवा में के कमी रहण द्यां बाबू? ना कमी राखी भी ना भाई, देख मैं तेरे में कोए कमी आण दी के? ना, कोनी आई सै। तो तेरे तै भी अच्छा रखांगा। मैं जा सूं अर मैं यो आया, ठीक सै? क्यों दुखी हो जी चौधरी ना जी, दुखी नहीं, आप बैठो अर मैं छोरी नै ले आऊँ। चौधरी साहब, मनीता। बाबू। हाँ बेटा। चौधरी चौधरी कोनी दिखदे, कड़ै जा रही सै भाई? बाबू, कई दिन हो गए थे मेरी सासू नै कहदी नै, हरिद्वार चाल, हरिद्वार चाल। वो तो दोनों जने घूमण गए हरिद्वार। अच्छा, हरिद्वार गए वा? हाँ, हरिद्वार जा रहे हैं बाबू, के बात होगी? ठीक है बेटा, तेरे सासू ससुरा की किस्मत अच्छी है, हरिद्वार घूमै सैं। बाबू, तेरे तो टुर रहा है करदा ऊपर, आज यो कंधा पे क्यूकर? रह लिया बेटा यो कंधा पे। क्या हो गया बाबू? बाबू, के बात होगी? मैं बता दूंगा, तू भी कालजा पाट पाट जावैगा तेरा भी। तो बाबू रोवै क्यों है, बता तो सही, के बात होगी? सोमबीर नै अर संदीप नै मिलके मार कूट के काढ दिया घर तै। उनकी इतनी हिम्मत होगी? रो ना बाबू, उन्नै मैं देखूंगी। चाल, अपणा घर तै न्यू क्यूकर काढ देंगे वो? मैं बेइज्जती करवावैंगे दूर जाके, वो तन्नै ही पीटेंगे। बाबू, घर अपणा भी है, मेरा भी है, ठीक है, और तेरा भी है, वो न्यू क्यूकर काढ देंगे? चाल, उन्नै मैं देखूंगी बाबू, चाल। बस बेटा, बस तो राजेश। तो माँ, कम से कम एक बार बता तो दे मन्नै। के बता दूं बेटा? तू फोन तो कर दे मेरे। मन्नै के फोन मिलाणा होगा। बस खड़े हो जी। बस बेटा, बस। खड़े हो जाओ जी, रो ना। बस तो बेटा। तो माँ, एक बार बता तो दे और मन्नै। के बता दूं बेटा? कम से कम एक बार फोन तो कर दे, मैं तो मर गया था के? तेरा हरिद्वार। मन्नै के मिलाणा हो बेटा। बस भाई, रो ना। हरिद्वार, यो सै। इब होगी के राजी तै? हैं? होगी के खुश तै? तेरी तो नया, हैं? ये संस्कार थे तेरे बाबू के, हैं? तूने मेरी नाक कटवा दी। मैं बताऊं जी आपनै, हमनै ना बहुत घणी बर्दाश्त करी थारी छोरी, इब हम छक लिए जी। ना बेटा। ना, कोनी जब तापिन माई। बाबू के ये संस्कार थे के? मन्नै माफ कर दे बाबू। माँ, मन्नै माफ कर दे। बस बेटी, बस। बस चौधरी साहब। बाबू, मन्नै माफ कर दे। तेरे माँ बाप सैं धर्म के, अर मेरी तन्नै इतनी धुंधल आई, ये भी तो माँ बाप सैं। एक आध और धर दे बाबू, मेरे तै तो बड्डी सै। गलती होगी भाई, माफ कर दो। ये तो फंड कर रही है, जब कोनी दिखी तन्नै, ये घर तै काढ दिए। सोमबीर, म्हारे नाम की है ना, या मर गई। म्हारे नाम की भी मर गई। माफ कर दे माँ। कड़े कटो मरो, कुआं में पड़ो। इसनै घर तै काढ दे बाबू। माँ, पकड़ के उठाई इसने। छोड़ दे इसने। बेटी। कोए कोनी सहारा इसा अपणे इसे कुणबे में। जुल्म कर दिया। बस बेटा। ए, इसे कुणबे में म्हारा कोए कोनी। माँ, एक बात बताऊं? हैं? वो कही है ना, बाण आले की बाण ना छूटे, चाहे कितने वेद पढ़ा ले, और तेरी अपनी ना होती, चाहे कितने लाड लड़ा ले। माँ, ये अपनी कोनी हो सकती। गलती होगी, मन्नै माफ कर दो जी, आप भी माफ कर दो। बेटा, कर दे। दोबारा कोनी। मेरे तो ए छोरी, मर गई म्हारे लेखे, तू लिकड़ जा उरे तै। ना जी। कोनी हमनै जरूरत है। या मेरे घर की इज्जत है जी। माँ, ये भी सोच ले। मैं सोच लिया भाई, बस। सोच लिया? बस बेटा। हैं? ठीक सै? ये समझ में आ गई के तेरे? हाँ जी। हैं? अरे जो जामो वो पाप के होया करें, बस। और जो दूसरे हों सासू ससुरा, वो धर्म के हों सैं। बेटी। और तन्नै वा कदर कोनी करी इनकी। या भी बहू है। देख, न्यू देख। अच्छा, मैं तेरे बाबू नै काढ दूं है। फेर अर किसा लग गए? तेरा बाबू तो फंड करके गया था। भाभी, जब भी मेरी तेरा इतना बुरा लग गया। माँ, मेरी गलती कोनी, वा ताई सिखा सिखा के गई है सारा। अरे तो बावली, किसे की सीख मान्या करे के, दूसरे की सीख मान घर का नाश करया करे के? वा तो सिखा गई, उसको के घर पाटे तो। हैं? घर तो तेरो उजड़्यो सै। बेटा, इसका कसूर कोनी। वो बूढ़ी आई थी, वा है के, जिब्बे माँ कित आ गई यार। कोई बात नहीं। तेरे बाबू के इसे संस्कार कोनी बेटा, अर आगे इसी गलती मत कर दिए ना, मेरा मरे का मुंह देखेगी। ना जी, मैं माफी मांगू हूँ। ना जी, माफी तो मन्नै ही मांगनी पड़ेगी। बस चल बेटी। राजेश। हाँ माँ। चल बेटा। चलो, इन्हें देख लिया ना, समझा दे। राम राम दोस्तों। राम राम। देसी माणस चैनल की टीम की तरफ तै सारयां नै प्यार भरी राम राम। यो नाटक देख लिया होगा, थमनै किसा लाग्या होगा? सारे समझ गए होगे। बाकी आपने एक कोशिश करनी है कि भई इस जो स्टोरी में हमने दिखाने की कोशिश करी है कि बहू भी नालायक हो जाया करें अर भाई सासू भी नालायक हो जाया करें, पर इस तरह चुगलखोरी बीच में आ जाया करे जो झुंड का नाश कर दिया करे। और वा खुद पर डिपेंड करे है कि जो अगर समझदार घर तै अच्छे संस्कार ले राखे हों, वो उस चीज ने बड़न कोनी दिया घर में। पर कईयां का फितूर हो जाए, मैं न्यारी होगी ना, तो सुथरी ढाल बस जाएंगी, सब किमे मेरे हाथ में रहेगा। जब अपने के लागे है तो एहसास जिद हो है, वो न्यू कहा करें, दूसरे के लागे तो भीत में और खुद के लागे तो हीख में, यानी कि जिब खुद के लागे जिद बेरा पटे है। ये भी इसका बाप ने एक छोटा सा नाटक करया था अपनी छोरी के अक्ल लगाण खातर। भाई, थारे तै रिक्वेस्ट सै, म्हारे तो यो है, देख, एक न्यू कहा करें, एहसास सै, कोशिश सै, प्रयास सै म्हारी, भाई, इसने थामी फैल ना होण दियो। अगर या कहानी किसे घर में घट रही हो ना, तो इसने साची ना होण दियो। भाई, किसे के छोरी के बाबू ने न्यू मजबूर ना करियो नाटक करण पे। हाँ, नाटक करण पे जिस तरह हमने कर राख्या है। हाँ। और मेरी तरह चुगली कोई ना करियो। हाँ। और जब करण भी लाग जा तो इसने बड़न ना दियो। जय हरियाणा, जय हरियाणा।